ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇಂದಿರಾ ಲೋಕ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ನಾನು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಕಾರ್ತಿಕ ದಾಮೋದರ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠನೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಇದು ಕೃಷ್ಣನ ದಶಾವತಾರದ ಸ್ತೋತ್ರ ಪ್ರಾತಃ ಕಾಲ ಮತ್ತು ಸಂಧ್ಯಾಕಾಲದಲ್ಲಿ ಆರತಿ ಮಾಡುವ ಸಮಯದಲ್ಲಿ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠನೆ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯದಾಗುತ್ತೆ जय देवेश काञ्चन लोचन नर हरिरूप दोष्ट हिरण्यक जय भो जय जय वामन बलिविध्वंसिं दोष्ट

जय कय गोविन्द सत्यवल्लभ पाण्डव बन् मघवरवाहन जय पीठारे जय मुरभञ्जन पार्थसके त्वम् भौमविनाशक दुर्जन हारिन् सज्जन पालक जय देवेश शुभ गुण गणपूरित विश्वेश जय पुरुषोथम नित्य विबोध भूमि भरातक का कारण रूप जय कर देव वरेण्या हि भवमुख सुर सतत सुवन्दित सच्चरणाम्भुज सुनेत्रा सकलसुरासुरनिग्रहकारि पूतनि मारण जय देवेश भ्रो विभ्रममात्राथदिदम् आकमलासनशम्भो विपाद्यम् सृष्टि स्थितिलय रुच्छति सर्वम् स्थिर त्वम् जय भो जयमलार्जन भञ्जन मूर्ते जय गोपी कुच कुचकुङ्कुमिताङ्ग पांचाली परिपालन जय भो जय गोपी जन रञ्जन जय भो जय राचो वरत लक्ष्मीशा सतत सुकार्णव जय कञ्चाक्षा य जननीकरपाश सुबद्ध हरणानवनीतस्य सुरेश आला क्रीडा न पर भो त्वं मुनिवर वन्दित पाद कलिया जय भो द्विजपत्यर्पितमासे विभोन्नम् श्रीराम्भोदि कृत निलयन देव वरद महाबल जय जय कान्ता दुर्जन मोहन बुद्ध स्वरूप सज्जन बोधक कल्कि स्वरूप जय युग कृ दुर्जन विध्वंसिन् जय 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 भो जय विश्वात्मन् इति मन्त्रम् पठन्नेव कुर्या नीराजनम्बुधः घटिकद्वयशिष्टायम् स्नानं कुर्याद्याथाविधिः ಅನ್ಯಥಾ ನರಕಂ ಯಾತಿ ಇತಿ ದಾಮೋದರ ಶ್ರೀ ಪಂಚರಾತ್ರಗಮೇ ಹಂಸ ಬ್ರಹ್ಮ ಸಂವಾದ ಶ್ರೀ ಕಾರ್ತೀಕ ದಾಮೋದರ ಸ್ತೋತ್ರ ಸಂಪೂರ್ಣ ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಜೈ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ವಿಡಿಯೋ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ವಿಡಿಯೋಸ್ ನೋಡುವಂತಹ ಯೂವರ್ಸ್ಗೆ ತುಂಬಾ ಧನ್ಯವಾದಗಳು ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋಲ್ಲಿ ಸಿಗ್ತೀನಿ ಧನ್ಯವಾದ